मनानी ऐ, स्टेटहुड बापस लेआनी ऐ, असें घर घर अलख जगानी ऐ, स्टेटहुड बापस लेआनी। में एह् निं समझदा मोदी साहब इक दिन जम्मे जां पूरे हफ्ते जम्मे ही आ दे। ते ऐसा नहीं है कि एह् अगर जेह्ड़ा एह् यूटी अपडेट, मैं हूं आपका मेज़बान रोबिन चौधरी। नाजरीन, आप बखूबी जानते हैं कि आर्टिकल 370 और 35ए की मनसूखी के बाद जम्मू कश्मीर के यूथ के साथ किए गए वादे आज भी वो ज़मीनी सतह पे देखने को खोखले मिलते हैं। यानी कि वो वादे जो किए थे, आज भी हमारा जम्मू कश्मीर का यूथ बेरोज़गार है। और डोगरा कल्चर की अगर बात करें तो डोगरा कल्चर को लेकर कल भी एक राजपूत सभा ने एक रैली निकाली, जिसमें वो अपनी हक और इंसाफ की बात कर रहे थे, जिसमें उन्होंने कहा कि हमें राजा हरि सिंह के बर्थडे पर छुट्टी चाहिए। आज वो कल्चर, वो डोगरा कल्चर आज अपने हक के लिए मांग कर रहा है दिल्ली गवर्नमेंट से, वरना आज भी जम्मू के डोगरों ने welcome किया था 370 ख़त्म होने का। और फिर भी आज डोगरा इस चीज़ को क्यों नहीं सीरियसली लेते कि हमारी तबाही जो है हमारे सामने ही हो रही। तो इसी सब पे चर्चा करने के लिए हमारे साथ मौजूद हैं प्रताप सिंह जम्वाल, जो हमेशा जम्मू कश्मीर की बात करते हैं। प्रताप जी, आप क्या कहना चाहेंगे, जम्मू कश्मीर में ऐसे हालात हुए और जम्मू कश्मीर का यूथ बेरोज़गार, और आज भी जम्मू कश्मीर का वो यूथ हक इंसाफ के लिए मांग करता है दिल्ली से, क्यों नहीं अपने जम्मू कश्मीर को खो बैठे हैं या कुछ ऐसी बातें हैं? दिक्खो, पैह्ली गल्ल कि थुहानू थोह्ड़ा जेहा ठीक करी लै में, बाकी आह्लें बाद बिच करना। तुसें आखेआ जम्मू कश्मीर दे, जम्मू दे डोगरें welcome कीता। पैह्ली गल्ल, welcome कुसै ने निं कीता महाराज, 370, 35। असें कु'नू आखेआ राज्य दा दर्जा खोवो? कदी तुसें सुनेआ मेरे मूंह कि में आखेआ होऐ, महाराज, जम्मू कश्मीर दा राज्य दा दर्जा तोड़ी ओड़ो, जां कुसै होर दल ने आखेआ? कुसै ने निं। इवन कि भारती जनता पार्टी आह्ले ना जेह्ड़े, बीजेपी आह्ले, उ'नें बी निं कदी आखेआ राज्य दा दर्जा खोवो, लेकिन उ'नेंगी पता नहीं हा कि नरेंद्र मोदी होर अमित शाह होर उं'दे ख'ल्ल उं'दी गै धोती तुआरी बैठे दे। अच्छा। अगर उ'नेंगी पता होंदा ना, ते शायद ओह् बी नाड़ा कस्सियै रखदे। उ'नेंगी पता ही नहीं हा कि उ'नेंगी गै दिल्ली आह्लें जम्मू कश्मीर बिच नंगा करी ओड़ना। अज्ज बीजेपी दी ओह् हालत होई दी कि लोकें बिच ना मूंह कड्ढने जोगे न ते ना लोकें कोला छप्पने जोगे रेही गेदे। क्योंकि असें कदी बी, असें दिक्खो, में बड़ी जगह कल बी एह् गल्ल आखी, हालांकि साढ़ा कल इक बड़ा बड्डा ध्याड़ा हा, स्वर्गीय महाराजा हरि सिंह हुंदी जयंती, असें उत्थै बी एह् गल्ल आखी कि स्वर्गीय महाराजा हरि सिंह हुंदी जगह गी तुस खत्म करियै श्यामा प्रसाद मुखर्जी गी जेह्ड़ा रिप्लेस करने दा कम्म करा करदी ना भारती जनता, ओह् नेईं चलना ऐ। एह् जेह्ड़े स्वर्गीय महाराजा हरि सिंह हुंदी जगह गी थोह्ड़ा हटाइयै सोचदे कि श्यामा प्रसाद, ठीक ऐ, श्यामा प्रसाद मुखर्जी ने इक विधान, इक संविधान आखेआ, अस आखने ठीक ऐ, चंगी गल्ल ऐ। एह् चीज ते स्वर्गीय महाराजा हरि सिंह होरें ओल्लै करी ओड़ी जिस बेल्लै हिंदुस्तान कन्नै विलय कीता। हिंदुस्तानी ते सानूं ओल्लै बनाई ओड़ेआ उ'नें, हिंदुस्तान दा झंडा ते ओल्लै देई ओड़ेआ। अज्ज भारती जनता पार्टी आह्लें कन्नै बी, जेह्ड़े जम्मू दे भारती जनता पार्टी आह्लें कन्नै, इं'दे कन्नै बी धोखा होई गेआ। जि'यां इक कोई बंदा ना घर इक जनानी रक्खी लैंदा, बाह्र दूई रक्खी लैंदा, इत्थै बी ओह् स्हाब होएआ बीजेपी आह्लें ने। दिल्ली आह्ले बक्खरे ते इद्धर आह्ले बक्खरे। इ'नेंगी पता ही निं चलेआ कि इं'दी गै सौतन त्यार होई गेदी। अच्छा। इ'नेंगी आपूं समझ निं लग्गी कि इं'दे कन्नै होएआ क्या। हून एह् ना ते बाह्र निकली सकदे, बाह्र निकलन ते छित्तर परेड चलदी, अंदर बौह्न ते इ'नें अंदरो अंदर चुप्प लगदे कि दूई बारी वोट कि'यां लैने। बड़ी भारी इं'दे लेई मुसीबत बनी गेदी। बाकी असल बिच जे डोगरा कल्चर दी तुसें गल्ल कीती, कल तुसें दिक्खेआ तमाम लोक, सिर्फ राजपूत निं ऐ, बिल्कुल, बिल्कुल। राजपूतें दी रैली निं ऐ ही कल, कल डोगरें दी रैली ही। ओह् डोगरे जेह्दे बिच अन्य जाति दे लोक बी होंदे। दिक्खो, जिस बेल्लै मंदरें दे दरबार बाकी जातियें लेई खोह्ल्ले स्वर्गीय महाराजा हरि सिंह होरें, उ'नें थोह्ड़ी आखेआ कि एह् कोई शेड्यूल कास्ट ऐ जां एह् कोई ब्राह्मण ऐ, एह् राजपूत ऐ। उ'नें आखेआ तमाम हर किसै लेई मंदरें दे दरबार खु'ल्ले होने चाहिदे। बिल्कुल, बिल्कुल। उ'नें हल आपूं पकड़ी। बिल्कुल। किस गल्ला कि जम्मू कश्मीर दा बशिंदा जेह्ड़ा आपूं हल चलाए। बिल्कुल। उ'नें बड़े ऐसे कानून लेआंदे, बल्कि जेके बैंक, जेह्दे बिच अज्ज घोटाले करा करदे, जेह्दी लिस्ट पिच्छें क्रैश होई और बीजेपी आह्लें मन्नेआ कि साढ़े इं'दे टैम उप्पर तां दे, और इं'दे बी लोक हे बिच। और इं'दी लिस्ट जेह्ड़ी क्रैश जेके बैंक दी होई, उस जेके बैंक दी स्थापना बी स्वर्गीय महाराजा हरि सिंह होरें कीती। साढ़ी धरोहर गी बी एह् लोक लुट्टा करदे। इस गल्लै कल जेह्ड़ा ध्याड़ा ओह्दे बिच असें इक पग्ग पाई ऐ। पग्ग पाने दा मकसद एह् हा कि सनातन धर्म बिच बी जेल्लै कोई पूजा पाठ करदे तां हिंदू धर्म बिच उत्थै सिर खट्टियै करदे। असें उस पग्ग पाइयै स्वर्गीय महाराजा हरि सिंह हुंदे लेई इक सम्मान कीता और अपना डोगरा कल्चर गी दस्सेआ कि अस एह् लोक ऐ। रोज रोज ठीक ऐ, कुसै ने कम्म काज बी करना, ध्याड़ी धक्का बी लाना, कुसै ने पढ़ाई करन जाना, बड़ी सारी लोकें जीवन बिच बड़ियां बंदिशां होंदियां, उसी करदे होई रोज रोज पग्ग पाना संभव निं ऐ। बिल्कुल। लेकिन इक ध्याड़े उप्पर असें एह् सिंबल दित्ता कि भाई एह् साढ़ा इक सिंबल ऐ और अस स्वर्गीय महाराजा हरि सिंह हुंदे सम्मान लेई एह् पग्ग पाई और इक्कै मांग करा करने कि सानूं जेह्ड़ा राज्य दे दर्जे दी बहाली दे पैह्लें सानूं स्वर्गीय महाराजा हरि सिंह हुंदे जन्मदिन दा अवकाश होना चाहिदा। बिल्कुल। अगर तुस शेख अब्दुल्ला दा करदे रेह्, बिल्कुल। असें कदी ठाकेआ निं भाई, करो नेईं करो, असें कदी रोकेआ? ठीक ऐ, तुसें शेख अब्दुल्ला कीते, लेकिन जोह्दी रियासत ही, बिल्कुल। बिल्कुल। जि'नें रियासत बनाई, शेख अब्दुल्ला कुत्थूं आई गेआ, मिगी दस्सो। बिल्कुल। ओह्दे बाद बिच तुसें ओह्दी छुट्टी कीती दी ही, लेकिन स्वर्गीय महाराज हरि सिंह जि'नें रियासत गी हिंदुस्तान कन्नै मलाया, ते तुसें जनाब, एह् कुदी कमी ऐ अगर छुट्टी नेईं थ्होआ दी? एह्दे बिच कमी कुदी ऐ? साढ़े जम्मू दे डोगरे दी कमी ऐ ना। दिक्खो, कमी डोगरे दी निं, मिगी इक गल्ल सुनो, थुहानू हून में आखां, "भैया, माइक छोड़, तूं बेही जा धरने पर", पासिबल ऐ केह्? नेईं ऐ ना। बिल्कुल। अस लोक वोट पाइयै सियासी दलें गी मजबूत करने ताकि ओह् साढ़ी गल्ल रक्खन। बिल्कुल। कमी ऐ एह् दोगले लीडरें दी, कमी ऐ डोगरा स्वाभिमान संगठन दे चौधरी लाल सिंह दी, कमी ऐ अंकुर इकजुट दी, जेह्ड़ा अज्ज इकजुट ते जम्मू आखी ओड़ेआ, लेकिन जम्मू कोई इकजुट निं कीता। दस्सो, कुसी कन्नै लेइयै चलै? कमी ऐ भारती जनता पार्टी, 25 एमएलए जित्ते, लेकिन उत्थै जाइयै बिकी आई गे। 11 जित्ते हे, तां बी एह् बिकी आई गे। उत्थै जंदे एह्, मतलब, अपने कपड़े धोड़ी बेची आई जंदे। बिल्कुल। इत्थै आइयै आखदे, "महाराज, दिक्खो जी।" कमी ऐ उस बीजेपी आह्लें, जेल्लै बीफ पार्टी होई ते चुप्प खड़ोते, आखन, "महाराज, अस उप्परले छत्त ते, सानूं पता ही निं चलेआ ख'ल्ल केह् होआ।" कमी उस बीजेपी आह्ले एमएलए बिच, जेल्लै पाकिस्तान जिंदाबाद दे नारे लग्गे ते एह् मार खाइयै बापस आई गे। कमी उस बीजेपी बिच, जेल्लै महबूबा मुफ्ती दे जेह्ड़े वालिद हे, पिता उं'दे मुफ्ती मोहम्मद सईद, जिस बेल्लै उ'नें पाकिस्तान और अलगाववाद दा शुक्रिया अदा करी ओड़ेआ, कमी इं'दे बिच होई, लेकिन एह् चुप्प रेह्। गल्ल एह् कि कमी इ'नें बिच ऐ, डोगरें बिच कमी थोह्ड़ी ऐ। अगर डोगरें बिच कमी होंदी ते अस लोक कल एड्डे बड्डे हजूम बिच नहीं निकलदे। अस आखने सैकुलर रियासत ऐ, स्वर्गीय महाराज हरि सिंह हुंदी, इत्थै लड़ाई झगड़े दी कोई, मतलब, मिगी लग्गा उ'नें कोई ऐसा आदर्श दित्ता नहीं कि जो बिच लड़ाई झगड़ा, उ'नें आखेआ कि सैकुलर रियासत और सुख शांति कन्नै र'वो। ते अस उस आदर्श गी फालो करदे होई पीसफुल तरीके कन्नै रैली कड्ढी। नेईं ते अगर तलवार, मेरी गल्ल सुनो, म्यान बिच्चा बाहर निकली तलवार होऐ, ते ओह् आखदे ना, म्यान बिच्चा बाहर निकली तलवार खून मंगदी। सच्च ऐ ना, बजुर्गें आखे दा ना। ते लेकिन उस तलवार गी बी तुस बाहर कड्ढियै बी, लेकिन कुसै कन्नै टच धोड़ी निं होई। एह् डोगरे दा संयम ऐ। हां, बिल्कुल, उ'ऐ तलवार जेह्ड़ी ऐ, इक अमन शांति मंगदी। दिक्खो, थोह्ड़ा जेहा पिच्छें चली जाओ ना, जिस बेल्लै महाराजा गुलाब सिंह होर हे, इ'यै तलवार ही जेह्ड़ा गिलगित बलाचिस्तान, जेह्दे बिच मुजफ्फराबाद, भिंबर शिंबर, एह् सारा किश समेटियै लेआंदे दा हा। एह् उ'ऐ तलवार ही, अज्ज बी उ'ऐ तलवार, कोई खैं निं बज्जी दी ऐ उसी। फर्क इन्ना ऐ कि अस स्वर्गीय महाराजा सिंह हुंदी छवि गी धूमिल निं करना चांह्दे। ओह् लोकतांत्रिक देश ऐ, इस लोकतंत्र उप्पर उ'नें विश्वास कीता, तां सानूं हिंदुस्तानी बनाया। अस आखने कि राजनीतिक दल जिसलै वोट लैंदे, वादा, ओह् सब तों बड्डी गल्ल ऐ ना, वादा कीती। कांग्रेसियें कोला कोई यकीन निं अस करी सकदे, क्योंकि उ'नें इ'यै निं पता उं'दे दादे परदादे है केह्, कदी ओह् आखदे में पंत आं, कदी ओह् किश बनी जंदे। हून पिच्छें इतिहास चली जाओ तुं'दे सामनै, हून फिरोज खान दा गांधी बी बनी सका दा, कोई पता नेईं ना। अस उं'दे कोला ते यकीन बी निं करी सकदे, क्योंकि जेह्ड़ा विश्वासघात कांग्रेस ने, क्योंकि 60 साल उ'नें हुकूमत कीती, लेकिन उ'नें साढ़े कन्नै सब तों बड्डा विश्वासघात कीता। दूई अस कोह्दे कोला मंग करचै? नैशनल कांफ्रेंस कोला। उ'नें ते सब तों पैह्लें अपने दादे दी छुट्टी कीती ना, महाराजा साहब दी ते नेईं ना कीती। अल्टीमेटली बीजेपी गी मैंडेट जम्मू खित्ते दा दित्ते और डोगरें रज्जियै नेईं वोट पाए। अस इं'दे कोला मंग करदे, लेकिन सानूं नहीं पता कि बीजेपी कसूर ते डोगरें दा ना, डोगरें बीजेपी पर भरोसा कीता और बीजेपी ने गै फिर भरोसा उं'दा तोड़ेआ। महाराज, मेरी गल्ल सुनो, हून तुसें इस माइक दे बिच में जे छुरी कड्ढी होऐ ते कन्नै गड़म्ब मी खोबी ओड़ो ते विश्वास ऐ ना में तुं'दे उप्पर? नेईं जी, रॉबिन होरें माइक ही ऐ, एह्दे बिच होर कक्ख निं ऐ। असें बी इक विश्वास कीता, बाकी ठीक ऐ, उ'नें जेह्ड़ा धोखा कीता, जवाब थुहानूं लब्भी जाना, चुनाव आना, जवाब लब्भी जाना ओह्दे बिच। दिक्खो, लोकतंत्र तरीके कन्नै जवाब, लेकिन जवाब दिक्खो, कल दा तुसें ध्याड़ा दिक्खेआ, एड्डा बड्डा हजूम, अगर अस थोह्ड़ा जेहा होर अग्गें निकली जंदे, त्रिकुटा नगर दफ्तर दी, क्या एह् रोकी सकदे हे? क्या प्रशासन बिच कल इन्नी क्षमता ही कि सानूं रोकी सकदे? नेईं ही क्षमता, लेकिन अस उस तरीके गी अपनाना नेईं चांह्दे। अस आखने कि इ'नें, चलो, इ'नें चुनाव बिच साढ़े कन्नै मखौल कीता, साढ़े कन्नै धोखा कीता, इ'यै धोखा अस बी इं'दे कन्नै चुनाव बिच करगे। आन देओ ना चुनाव, ओह्दे बिच दिक्खेओ रिजल्ट लब्भी जाना। लाल सिंह होरें नेईं ना गल्ल चुक्की, पिच्छे इक बारी अनाउंस कीता कि में इक बारी असैंबली बिच जाइयै छुट्टी कराइयै रौह्गा, नेईं छुट्टी कराई। एमपी दे चुनाव बिच तुस दिक्खी लैओ, जमानत थुआढ़ी जब्त कराइयै रक्खी ओड़ी। हर्षदेव होर बड़ा बोलदे रेह्, "महाराज, में छुट्टी करानी, में इ'यां डोगरा आं।" दिक्खी लैओ केह् होएआ। में आखा दा, 50,000 छड्डो, एह् अद्धे बिच्च लटकाइयै रक्खी ओड़ेआ। डोगरे जवाब देना जानदे न। एह् निं ऐ हून बाकी रविंदर रैना होर मोदी साहब दा जन्मदिन ते लत्त चुक्की चुक्की नच्ची जा दे। में एह् निं समझदा मोदी साहब इक दिन जम्मे जां पूरे हफ्ते जम्मी जा दे। ते ऐसा निं ऐ कि एह् अगर जेह्ड़ा एह् लत्त चुक्की चुक्की नच्चा दे ना, एह् उप्परै गै चकोई जाना, ना चिंता करो। रविंदर रैना ते आखदा 50 सीटें कोला बी समथिंग सीटां लेइयै असें जित्तना ऐ। दिक्खो, 50 केह्, ओह् 55 बी लेई सकदे। ओह् ते आखदे असें पीओके बिच झंडा बी असें लेइयै आना महाराज इद्धर। ते ऐसा, दिक्खो, रविंदर रैना अपनी सोच ऐ। रविंदर रैना हुंदी जबान उ'नें महाराज भगवान ने दित्ती दी जबान, बोली सकदे, में ते रोकी निं सकदा, लेकिन 44 पिछली बार लगे लैन ते 44 नहीं आई, 25 पर रुकी है ना। ते 44 पैह्लें पिछलियां 44 पूरी करी लैओ, 50 उसदे बाद दिखगे। जिस बेल्लै 44 पूरी होई जाग ना, फिर 50 दी गल्ल करगे। एह् ते इ'यां लोकें गी इ'यां सुक्का लालीपाप बंडदे जाना, भाएं ओह् क्रिसमस आंदा नी, ओह् आखदे सैंटा क्लास आ दा, ते माराज रातीं सेई जाओ, सर्हैने थल्लै बच्चें ने पर्ची रक्खे दे, कोई किश लिखदा, ओह् थ्होई जंदा उ'नेंगी, कक्ख निं ना थ्होंदा। ओह् मां प्यो ऐ बेचारे लेआंदे 2-2, 4-4 रपेऽ दा लालीपाप रक्खे दे, माराज, ते इक सैंटा क्लास ने रक्खी आया। इ'यै स्हाब ऐ, ओह् रविंदर रैना, ओह् बी प्लास्टिक दे लालीपाप बंडी आए दे। एह् सारे लालीपाप उ'नें इलैक्शन उप्पर चूसने, ना चिंता करो। ये थे हमारे साथ प्रताप सिंह जम्वाल। इन्होंने खास लफ्ज़ों में, कड़े लफ्ज़ों में निंदा की है कि जम्मू कश्मीर को हमेशा तबाह करने की कोशिश रही। वो कुछ जो इस समय रूल में सरकारें हैं, उन सरकारों की वजह से जम्मू कश्मीर का यूथ भी बेरोज़गार हुआ। जम्मू कश्मीर के डोगरों ने एक भरोसा किया था, उस भरोसे को भी तोड़ा। ये जम्मू कश्मीर की सरकारें और दिल्ली की सरकारों ने इनके साथ भेदभाव किया है। और प्रताप जी, क्या पैगाम दोगे जम्मू कश्मीर के तमाम जितने भी हमारे डोगरा हैं और तमाम जम्मू कश्मीर के वासी हैं? दिक्खो, पैगाम कुछ नहीं, इक्कै पैगाम ऐ कि पैह्लें ते अपने जेह्ड़े धोखे में ना, दोगले, अपने दोगले, धोखेबाज, विश्वासघाती, सब तों पैह्लें ते इ'नेंगी थोह्ड़ा जेहा मजा चखान पौना। सब तों पैह्लें इ'नेंगी गै दो दो टकोरां देन पौनियां। कश्मीरियें गी गंडासा फेरदे फेरदे रौह्न, लेकिन जेह्ड़ा गंडासा कश्मीर लेई त्यार करे, ओह् पैह्लें इ'नेंगी फेरना पौना, ताकि इ'नें थोह्ड़ा जेहा सेका जिन्ने चिर नेईं ना लोआया असें, इन्ने चिर इ'नें साढ़े जज्बातें कन्नै, साढ़े इमोशन कन्नै खेलना पौना। ते में अपने तमाम डोगरा कम्युनिटी इ'यै गल्ल आखगा कि पैह्लें भारती जनता पार्टी आह्लें थोह्ड़ा जेहा सेका लोआई लैचै, बाकियें गी ते बाद बिच निपटी गै लैगे। और असल साढ़ा जेह्ड़ा मेन जेह्ड़ा साढ़ी लड़ाई ऐ, ओह् जम्मू कश्मीर दे राज्य दी बहाली दी ऐ, क्योंकि स्वर्गीय महाराजा हरि सिंह होरें सानूं स्टेट सब्जैक्ट दित्ता, डोगरा सर्टिफिकेट दित्ता, इ'नें तमाम चीजां तबाह करियै रक्खी ओड़ियां। और दिक्खो, किन्नी बड़ी र्हानगी आह्ली गल्ल ऐ, कल महाराजा हरि सिंह हुंदे स्टैचू पर इक बी निं आया बीजेपी आह्ला डरदे मारे, लेकिन अपने दफ्तर महाराजा हरि सिंह हुंदा स्टैचू लाई लेआ। एह् दर्शांदा कि एह् जम्मू दे डोगरें कोला डरे दे न, तां करियै बाह्र आने इं'दी हिम्मत निं पेई। जिन्ने बी साढ़े जम्मू दे अलग-अलग संगठन बना दे, कोई केह्ड़ा संगठन बना दा, में आखां तमाम जिन्ने बी स्वाभिमान होऐ ते भाएं इकजुट होऐ ते भाएं जेह्ड़ा बी होऐ, इ'नें सारें किट्ठे होइयै पैह्लें इक अपना स्वाभिमान, अपने आप गी इकजुट करना पौना। ओह्दे बाद मिगी लग्गा सियासी रुट्टियां सिक्खन, क्योंकि जिन्ने चिर अस किट्ठे नेईं होए, इन्ने चिर असें कदें बी अपना जेह्ड़ा मान सम्मान, अपनी पग्ग नेईं बचाई पानी, क्योंकि एह् लोक अज्ज आस्ता आस्ता साढ़ी पग्गा तोड़ी पुज्जन लगी पेदे। हून लड़ाई जेह्ड़ी अपने स्वाभिमान दी ऐ, अपने पग्ग दी ऐ, ते मिगी लग्गा जेह्ड़ा पग्ग दा धूला खड़ोते दा ना, एह् ताइयें खड़ोई सकदा जिस बेल्लै अस इक होगे। एह् दोगलें, ओह् धोखेबाजें कोला सब तों पैह्लें बचन पौना। लास्ट इक्कै गल्ल ऐ, असें इक्को गल्ल मनानी ऐ, स्टेटहुड बापस लेआनी ऐ, असें घर घर अलख जगानी ऐ, स्टेटहुड बापस लेआनी ऐ। ये थे हमारे साथ प्रताप सिंह जम्वाल। इन्होंने खास लफ्ज़ों में कहा है कि हम अपनी स्टेटहुड को वापस ला कर रहेंगे। ये उनका राइट भी है और जम्मू कश्मीर के तमाम लोगों का हक भी बनता है जो उनके साथ इलीगली तरीके से स्टेटहुड को लिया गया और आर्टिकल 370 को लिया गया। ये महाराजा हरि सिंह ने बनाई हुई कुछ कानून थे, वो बीजेपी ने तोड़े हैं। तो हर एक रिपोर्ट के साथ।